पैसे दिल बहन ना 2 रुपया क्या करे बेटा असल नसीब आगल बका तारा के 2 रुपया देता नहीं घर में 1 रुपया नहीं के रागल कुछ लाए खातिर मचा बच्चा जाके ना चीजें खा ले दुकान पे ठीक है आ कैसे बोलिए मत ही मुंह पकना ऐसे मरद मिल गए बना हमरा के एकदम कहीं के नहीं के छोड़ने घर में 1 रुपया नहीं के खाए खातिर हम लगी ऐसे तरसत रहत कोनी चीज खातिर स्कूल में सोचे ओह नो अच्छा बेटा जा घर में ठीक है जा चीजें हां बेटा नो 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 काजी फिर पी गया नहीं लड़की पे का प्रभाव पड़े बताइए हित्ती को लड़की बिया हूं अरे बाबा छोड़ दे कौन फिकर नहीं पैसा दे 10 रुपए खाती दिखत तरी 65 रुपया लेके ललका काजी तंचे लाज लागला घर में नून मरचा नहीं किया और आप दारू का दिन पैसा मांगे तनी हित्ती को लड़की बिया खाएदा बिना भूखा से मरत रहला हम गांव घर में मांग के लेके तो खाना खियाई ना हम तो भूखे कसू रह जाई पानी पी के ना दे पैसा कहां से पैसा लाजी घर में देख ली पैसा ना मादे तोरा से हम ए जी कहां से लाके देखी जाके देख ली घर में अगर राशन होई तो ले ली जाके बेच दी पैसा देबे कि ना देबे रे जी कहां से लाके दी जी तू कुछ तरह का पैसा जब तू कोई ले ट्रक में तंदर पैसा ले जेना जब पी के बर्बाद कर देंगे तुम खूब कर देंगे बर्बाद हम ए जी घर में 1 रुपया रही तो हम राशन ना भरे थी जी लड़की खाना बिना छछ ना तो के बात कर पैसा ले गया 10 रुपया हम पहले तो जो 10 रुपया गए अभी हम यहीं पे ए जी नहीं के जी पैसे सब्जी का तो नहीं जी कहां से घर में पैसा आप 1 रुपया लाके जितना तो बाबू जले बना यहाँ से चुरा लिए बिल्कुल बोल तो पी गनी जी ले जाके कहां से लाके दी हम आपके बताइए आज ले 1 रुपया ना दे को हाथ के पैसा देले बनी रे बोल तो चुरा के रख ले रानी दान के में लेके चल ये चोर के पैसा पिया तने हम तने निकाल ज्यादा नो नो ना नो जी नो ये ना जी साग के लिए ये कुछ चीज रखलवा पर जी गांव का तो पेट दे दी हमार हमें ही ना देम जी ना जी छोड़ जी ये जी छोड़ जी बस काम हो जाएगा इसका नतिया मुख बगना एकरा सच से बता पति ना रही तब ठीक रही कम से कम हम कहूं बर्तन माज के अपन लगे गुजारा तक करती कहूं से मिल के आके 2 पैसे साला कुत्ता आराम मिल लेके चल जाता थे बहुत रही माई हमरा ऐसे घर में शादी मत कर नतिया मुख बगना एकदम बांट देला से हमरा के अगुआवा खेल के बेटा जेता ना तुम करो भगवान के रसन बेटी के साथ हो जा भाभी बाड़ू हो ओह नो देखी कि बालिक ना बड़ी सुंदर भाभी है इनकरे से कुछ टाइम पास करे के बाद बतियावे के बाद जानल ना चली तनी बाड़ू हो के हां हम है जी बोली का भाभी कैसे तो असु गइल बड़ू का बात बा पूछो ना कुछ नहीं के भाई अबे आवाज सुनात रहल खूबे हो बड़ी मायूस बालू भौजी का बात बाटे एकदम से देखो तनी पहले नहीं यार खुश रहत रहलू अब वैसा नहीं खुला लागत का बात बाटे भाभी बैठ जाइए जा बैठी आओ बैठा दर्जन मसीह ठीक ठीक बाड़ू कुछ भइल बाटे भाभी आपके तो पता बेटा के भेज के कारण बटे कौन मगऊ तो बताए एकदम बर्बाद क के रख देले बाटे जनते बाड़ू ओकरा के त नशा बा पिए के आ पी के उ जाना त ना कि एकदम ओतने में दुनिया बाटे ओकरा एगो तो लड़की छोटी को बिया ओकरा के देखे के चाहिए तो उ पियही में अब एकदम दुनिया वही में ओकर बाटे जानलू ना अब सब कुछ तुम्हारा के बेच देने को मंगलसूत्र लोग वो छीन के लेके का चले गए। मंगलसूत्र बेच देहला घर में दाना एक को दाना नहीं खाए जाती वहां के जो चीज पातरी तो ले जाके बेच देतनी अब बस ये एगो छते रह गइल बाटे हमनी के साथ बताओ हो ऐसे ओकरा करे के चाहिए ओह नो भाई बाटे कि एकदम से कसाई बाटे वहां के कुछ नहीं के समझ में आत पिए लगा खाली जब देखा तब पिए पिए कहले बानी जान तोड़ू भाभी ओकरा के बताव आदना सुंदर औरत मिल गइल वाली एकरा बादो अहमियत नहीं बुझत भाभी अगर ये मर्द के तंचे बुझाइबे करी तो वहां के ऐसा हरकत थोड़ी करती पियती थोड़ी के लड़की के भविष्य देखती ओ ओकरा घर का तनको चिंता नहीं है बैठा भाभी बैठा बैठा ना बैठा के आज हम तो फिर गलत सोचे लगा हमने इसी यही से अच्छा गलत ना सोचिए चलो उनकर आवे से हम चल ना जाए तोले ई कने पैसा वैसा बाटे
घर में एगो दाना नहीं के पैसा कहाँ से रही वहाँ के एक बार पे रहला तो तुरंत छीन के लेके चल जाई ना। हाँ बताओ ई कने कि हई कुछ पैसा बटे ल अपन खर्चा उर्चा चला अरे ना देवर जी रहे दिन तो वहाँ के पता लगी तो हमरा के जिंदे काट देन। ल ना भाभी ल अथु में दिक्कत में ऐसा ना गरीबी में केहू को हम काम आगो नहीं तो हम अपना के बहुत बड़का समझी ना जरूर अरे वहाँ के देखम तो बहुत बोलन। अरे ले ला ना तू बताइए मत करिए कि देना वहाँ का पैसा ठीक ना ले ला और चाहिए तो और मांग लिया ठीक ना। हाँ आ लड़की के पढ़े खातिर जरूर भेजिए ठीक ना। वो भले पिए में बर्बाद होता टे होखे दो अपन ख्याल रखिए ठीक ना। ठीक बा हम चलो तनी। अरे धन्यवाद का बात है भाई भाभी तू तो अपन घर का बाड़ू कोनो बात नहीं है आ पैसा तो अपन लेके काम चलावा बाद में अपन जौन होई तौन होई ठीक बा चलो तनी। सही कहल जना अपन और पराये में बहुते बड़ा फर्क होला। हमेशा दूसर के काम आ जाला लेकिन अपन कबो काम ना आवेला खाली अपन स्वार्थी होने जाला। मर जतन लगे सही रहा मन तो बढ़ देती है।